म्ये बाजा नेवाःतय्गु चाहिँ नि दकलय् पुलांगु बाजा कथं कयातःगु दु। हजुर। हला, थुइत चाहिँ नि थ्व देय्‌या हे आदि बाजा कथं, हजुर, कयातःगु दु। हजुर। अले थ्व बाजाया विकास क्रम गथे जुल धइगु छगू धापू दु, व छु धकाः धायेबलय् जंगली युगय् अथवा ढुंगे युग धाइ नि। हजुर। ढुंगे युगय् थ्व थासय् ला झीगु ख्वातुगु बस्ती मरुनि। मरुनि, हजुर। जंगलय् खः। हजुर। जंगलय् चाहिँ नि आः मनूत मतलब चिजगति बस्ती यावल। ए, हजुर। व बस्ती दुने चाहिँ नि दकलय् अप्वः चाहिँ नि ख्यायेमाःगु अथवा ल्वायेमाःगु धइगु जनावर लिसे जुल। हजुर, हजुर। जनावर लिसे जूबलय् चाहिँ नि आः जंगलय् सिमा त यक्व दइगु ला जुया जुल। हजुर। व सिमा पालाः उइत चाहिँ नि ह्वखनाः, हजुर। मखुला, आः धइसं आः थ्व धिमेगु आकार खः। धिमे आकार बिया, हजुर। उइत मतलब ह्वखनाः, हजुर। अले व हे जनावरया छ्यंगू नं भुनाः, ए, हजुर, हजुर। छ्यंगू नं भुनाः चाहिँ वइत ध्याङ, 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 ध्याङ बायेबलय्, हजुर। अब उकी असर छु जुइ खः झीसं बांलाक मस्यू। हजुर। तर व जनावर तसकं ग्याइ। ए, हजुर, हजुर। सुइत ख्यायेगु खः, हजुर। वइ हे जनावरया चाहिँ नि छ्यंगू भुनाः चाहिँ नि मतलब झीसं चाहिँ नि मतलब व थाल धइगु खःसा व आवाजं चाहिँ नि वय्‌कःपिन्त चाहिँ नि मतलब ग्याइ धइगु हिसाबं सुरुं चाहिँ नि जनावरयात ख्यायेत, हजुर, दय्‌कातःगु चिज खः। हजुर। व हे चिज आः विकास क्रमया झ्वलय् थौंकन्हय् चाहिँ नि धिमे रूपय् चाहिँ नि विकास जुयावल धइगु भनाइ दु। ए, हजुर, हजुर। ज्वजलपा स्वकुमि पासापिं, जिगु थ्व च्यानल नवीन शाक्य पोडकास्ट युट्युबय् वनाः सब्स्क्राइब यानादिसँ। सुभाय्।